जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे हमर यूट्यूब चैनल सीजी ब्लॉग में। संगवारी हो, हमन ह मनात हन आज पोरा तिहार अउ ओकर साथ साथ में तीजा। त हमन ह सब अभी सब तैयारी में लग गे हावन। त आप मन ला मैं ह देखात हों का का सब तैयारी चलत हे तेला। अउ किरिस ह आगे मही लाए बर गे रिहिस हे, याने कुम्हड़ा साग बनही खट्टा खट्टा मस्त। भावना ह संगवारी हो, ये लगे हे रोटी बनाए बर, एला पिसान ला सानत हावे, अउ आधा में ये लोई ह हो गे हे, अउ ए हरे दार, जेकर बनही गरम गरम बड़ा सा। अभी एला मैं ह पीसहूँ संगवारी हो, त आप मन ला मैं अभी एला मिक्सिंग पीसहूँ अउ आप दिखाहूँ। अउ ये आज हमार छुट्टी नहीं है, स्कूल जाबो त जल्दी जल्दी राखत हन। का करो, छुट्टी नहीं। त पोरा तिहार के सेती छुट्टी नहीं दे हे? नहीं रहा है एको साल। अच्छा। हमर बाबू ह बइठे हवे संगवारी हो, ए ह कहात हे जल्दी रोटी पीठा रांधो देवकी कहात हे, अउ हाँसत हे जल्दी देवकी के। का साग खाबे गा? कुम्हड़ा। अच्छा, अरे वाह, कुम्हड़ा मही में मजा आ जाही। हाँ, हाँ, ठीक है। अभी समय हो गए संगवारी हो सुबह के, ये देखो इतना बजत हावे। तो ना। अउ हमर गांव के खूबसूरत ऐसे नजारा हावे, देखो एकदम बहुत अच्छा लगत हावे। अउ एकर साथ साथ में किरिस ह, सब अपन हमर घर के मन अपन अपन काम में भिड़ गए, लेकिन ये देखो किरिस ह तक ये बइला ला संभरात हावे, जो एकर पूजा होही, एकर तिजहारिन मन ह एकर पूजा करही। कैसे जी किरिस? हाँ। एकर निशा तक ह सफाई अभियान में भिड़े हे, हमर सब झन अपन अपन काम में भिड़ गए संगवारी हो। एकर बाद में महू ह भिड़ू, निशा ह अभी पोछा लगाए बर। ए ह अपन दवाई डाल डाल के मस्त सुगंधित वाले डाल के मस्त ए पोछा लगात हे। जय जोहार संगवारी हो, आप मन ला पोरा तिहार के गाड़ा गाड़ा बधाई। तो वीडियो में बने रहू, मैं करत हूँ अभी साफ सफाई। अब साथ साथ में अब मैं ह दार पीसे बर जात हूँ संगवारी, मैं मिक्सी में पीसूँ दार। मैं ह नांदिया बइला काम ल कर डरे हवं सजाय सुजी के, त पापा ह अपन काम में भिड़त हे दार पीसे बर। तो संगवारी हो, अब मैं ह दार ल मैं ये करके मैं ह पीसे के काम ल पूरा मैं ह करहूँ। ओकर बाद दार पिसाई हो जाही, तब एला किरण ह मस्त तेल तली करके एला ये करही। दार ला इसे एकदम खरदरहा पीसबे तब बड़ा मजा आ जाथे खाए के। मस्त चिकना पीसे में मजा नहीं आए, त इसे खरदरहा पीसे करो संगवारी हो आपो मन। ये देखो, गरम गरम सुहारी रोटी बने के चालू हो गे हे। ये देखो, गरम गरम। अब एला बनात हे किरण अउ निशा ह। संगवारी हो, पोरा के उपलक्ष्य में ये देखो, रंग गुलाल में ये लगात हे गुलाल में, अउ एकर होम जग दिए पूरी अउ बरा के। चल, हमन ह सुहारी रोटी तक कथन संगवारी। ये नांदिया बइला के पूजा करत हावे पोरा तिहार के सेती। अउ ये पोरा, चुकी, हे नांदिया बइला हो, पोरा तिहार सब दिन मानव, पोरा तिहार परंपरा मानत आथन, तैसे सब दिन पोरा तिहार मानव। सुहारी रोटी अउ बरा के हूम दे दे अउ चघात हाबे ये पोरा जाता मन में। संगवारी हो, अब मैं ह इही कर ए वाले वीडियो ला इही कर लइहे करत हाबों पूजा पाठ के ला। पूजा पाठ हमार हो गे। बहिनी ला तीजा ले बर जहूँ तेला आप मन ला देखाहूँ संगवारी हो। अउ किरण ह तीजा जही तेला, ओकर भाई ह तीजा ले बर रही, तेला आप मन ला अउ देखाहूँ मैं ह। अभी मोर वीडियो में भी बने रहू, आगे अउ हावे सब चीज मन ह। ए हरे संगवारी हो, लइका मन के सब माँ मन ह कहे गे हाबे, तीजा गे हाबे, त एमन ह सब झना ये खेलत हे, बांटी खेलत हाबे। देखो संगवारी हो, एकरा में हा जे किरण के ओकर भाई आगे तीजा ले बर, अउ ये जे लोटा म देहे पानी। त अभी हमन सब झन अभी घर में हावन। अभी ये ह आइसे तीजा ले बर, अब मैं ह जहूँ काली तीजा ले बर। ओ किरण ह तीजा जाए बर महूत के रंग लगात हे अपन अइहे में, गोड़ में संगवारी हो, अउ एकदम खुश हावे कि मैं तीजा जात हूँ कहिके। अइसे तिजहारिन मन ह तीजा जाए बर बहुत खुशी मनाथे, अउ महूँ ह अब तैयार हूँ, सब हो गे हूँ। अब मैं ह जहूँ मोरो बहिनी ला लेवाए बर। साथ साथ हमन ह निकलेंगे, काबर कि इकर रास्ता अउ मोर रास्ता एके हावे। मैं जहूँ बादरा टोला, एमन उही रास्ता में छुरिया रोड वाले रोड में अहू मन ह जाही संगवारी हो। तभी हमन साथ साथ सब निकलेंगे। मैं प्रेस करत हूँ पापा के कपड़ा ला। हमन हो गए सब तैयार। अब जाए बस के बचे हे, अब निकलबो त आप मन ला ओकर वीडियो ला आप मन ला दिखाएंगे। जात हन संगवारी हो, मैं धरे हूँ मोर बहिनी ले बर जात हूँ त गुलगुला रोटी अउ कटवा रोटी धर के जात हूँ, अउ किरण तक धरे हवे। मैं काबर धरहूँ, ते धर के बैठ, मोर आधा धूर के संगवारी रहू तुमन ह। मैं सीधा तुमन डोंगरगांव में होए, सीधा धर तुमन ह। बैग ला टोट डरिस। नवा बैग ले लूहू। वो ले चलो। चल, ये हमार गाड़ी, एमे मोर गाड़ी में जाहूँ, ये अपन में मन ह एमे जाही। संगवारी हो, किरण मन ह आघू आघू जात हवे अउ महूँ ओकर पीछू पीछू ला मैं जावत हवों। मैं ओकर पीछू ला नइ छोड़त हों संगवारी हो, जब तक छुरिया रोड में नइ आही तब तक। संगवारी हो, मैं ह पहुँच गया मोर दीदी घर। ए घर हरे संगवारी हो, देख ए हरे। ओम गं गणपतये स्वाहा। ओम पृथ्वीनाथाय स्वाहा। संगवारी हो, ए हरे मोर बहिनी, आप ला तो अउ दिखा रहे हो मैं ह, त एला मैं ह आहों तीजा ले बर। ए हरे ओकर घर। अतना बज के मैं आहों त। ए हरे हमर छत्तीसगढ़ के परंपरा, जो पानी वाले जो सिस्टम हवे, ओ हरे एमन देथे पानी। मैं जब तीजा लेके आत हों, तब ए जगह में मैं हर हमेशा वीडियो बनाहूँ कथों, लेकिन मोर ब्लॉग ला मैं एकर नहीं बना सकूँ। लेकिन आज मैं एक मौका मिलिस मोला ए जगह ब्लॉग बनाए के। ए जगह बहुत सुंदर नज़ारा हवे संगवारी हो। ए हरे मोर बहिनी ला मैं लात हों अभी तीजा लेके बादर टोला ले त वापसी आत हों मैं ह। त एकर मस्त एकर शिव पार्वती के मूर्ति हवे, ओ जगह ला मैं ह शूट करत हों संगवारी हो। ए जगह बहुत अच्छा जगह, माने ये हरे चिच्चारी कला के निकलती में हवे, जो एकर मैदान हवे, एकर फुटबॉल मैदान है संगवारी हो, ओ जगह में हवे। ए जगह बहुत खूबसूरत नज़ारा भी हवे। जय भोलेनाथ। हवे घोड़ा देवता, ये देखो संगवारी। ए भाई मन हरे चिच्चारी के। ए देखो संगवारी हो, हमर बहिनी ला भी मैं ला हों तीजा, त ओह सुधारत हवे कड़वा कड़वा करेला। त एला हमर बहिनी मन ह खही करू भात। आज के दिन हमन ह करू भात खाथन, करेला सब्जी बनाथन। अउ काली दीदी हो, हमन ह मतलब उपास रहबो, तीज उपास, तीजा उपास। आज हमन ह करू भात खाबो। त आप सबो झन ला तीज के बधाई हो। अउ आप मन ह संगवारी हो, अउ बहिनी हो, दीदी हो, आप मन ह बताहू कि करू भात खाए हो, तेकर बारे में कमेंट करके बताहू, कैसे रहिस तुहर तीज ह, तेकर बारे में। त आप मन अभी मोर एक झने बहिनी ल देखे हो, अभी मोर कका बड़ा के सब बहिनी मन ह हमर घर करू भात खाए बर आही, ओला हमन ह आप मन से सब झन से मिलाबो अउ आप मन ला देखाबो कि हमर सब बहिनी मन ह कतना झन हावे हमर बहिनी तेला। अब ये शाम हो गे संगवारी हो, ये देखो सूर्य उदय ह तो अस्त होत हे, त एकदम ये नज़ारा बहुत अच्छा लगत हे। ये मोर घर ले खींचे हुए नज़ारा ला बहुत सुंदर हावे है। ये करेला सब्जी ह बनही, तहन हमर तिजहारी बहिनी आ हे, ते मन ला खाना खाए बुलाबे। हाँ, करू भात। हाँ, करू भात, करू करेला। हाँ, ये हरे करू करेला। ये रसोई ला हमर बहिनी संभाले हे संगवारी हो, किरण नहीं हे त। संगवारी हो, अब हमर बहिनी मन ह करू भात खाए बर, ये दे अभी ये खाना तैयार हे एकर मन के, यानी कहने मतलब खावत हावे। ये मन ला सब बलाल गे रहे, ये मन ह आगे। अउ ये दे अउ हे एक बहिनी, सब ये मन ह करू भात खात हे, दे अउ एक बहिनी हे, अउ साथ साथ में भांचा तक हावे। त सब मन ह करू भात के सब मजा लेत हे। ये ह संगवारी हो, साल में अपन हमर ये बहिनी मन के तिहार हे, त साल में एक बार एक करू भात के नाम से मन पूरा ये प्रसिद्ध रथे। त ये दिन, आज के दिन ही सब खाए जाथे, अउ काली ये मन ह सब झन ह पूरा उपास रही। बाकी मन ह सिर्फ, संगवारी बहिनी हो, एमन सिर्फ हाथ बस हिलाए वाले हवे। अउ हमर एक अउ बहिनी हवे, वो कुछ बोलना चाहत हे अपन त्योहार के बारे में। हाँ, तो आज हमन हमर भैया घर करू भात खाए बर हन, बड़ी माँ घर, और बहुत ही अच्छा सब्जी बना है, ये दीदी बना है सब्जी ला। और एक बड़े बाबू जी घर खाना खा के आ गए, फिर ये बड़े बाबू घर आहन, आज तो करू भात खाए के मारे पूछ मत, हाथ पैर भी दर्द कर दिस, इतना रेंगत हन हमन ह। और बहुत अच्छा लगत हे, साल में एक बार एक तो ये त्योहार आथे, इतना मस्त लगत हे, मैं बता नहीं सकूँ। और दीदी मन के तो बहुत याद आथे, अभी तो कुछ भी नहीं है, पूरा दीदी मन शायद कल आही, आज बहुत मिस करत हन हमन ओमन ला। संगवारी बहिनी मन, अब ये ह मोर सबसे छोटे कका के ओकर बेटी हरे, यानी मोर बहिनी हरे, अउ ये ह मोर बाबूजी से बड़े जो ये हावे, तेकर, ओकर ये बेटी हरे है, त अउ ये ह सबसे छोटे कका के ये भी हरे। हमर भांचा आहे, अउ ये मोर भाई के ओकर ये बेटा हरे है, अने हिंचर से मन है। त साथ साथ में अपन सब एकर माँ मन, बुआ मन सब आहे, ओकर संग में एमन ह सब साथ में आहे। एला तो जानते छो, ये डाली ला, अउ ये तृप्ति, ये ह मोर छोटे भाई, कुशाल भाई के ओकर बेटी हरे संगवारी हो। अउ बबलू, ये मोर भांचा, कुछ बोल। कैसे लगत हे भांचा, हमर गाँव हस त? बढ़िया। मजा आथे? अब एकर बाद का देखहू? संगवारी हो, अब इहाँ करू भात खाही, ओकर बाद में हमर ग्रामवासी मन के सहयोग से पूरा इहाँ एक रामधुनी प्रतियोगिता के कार्यक्रम रखे हावे। ओकर बाद हमन ह कार्यक्रम देखे ला जाबो। संगवारी हो, यहाँ करू भात खाए के बाद में यहाँ कार्यक्रम के प्रस्तुति चलत हे। हमर सभी अतिथिगण आए जो कार्यक्रम चलत हे। छत्तीसगढ़। अब ये दे पूजा ला करत हे, करू भात ह तो दिन होगे, ओकर बिहान दिन आज ये पूजा पाठ के काम ला आज ये करत हे। ए दे, आज मैं हा निर्जला तीजा उपास रहे हूँ, तेकर ए दे पूजा करत हूँ शंकर भगवान माँ पार्वती के। हो, मैं आप मन ला पूरा मोर बहिनी के तीजा उपास रहिसे सब तेला मैं हा आप मन ला वीडियो देखा डरे हूँ, झांकी भी देखा डरे हूँ। त आप मन ह मोर अउ नवा जो वीडियो आथे, ओमे आप मन ह जब बने रहू। मोर तीजा हा बहुत अच्छा रहिस हे। आप मन के तीजा कैसे रहिस दीदी हो, कमेंट करके जरूर बताओ। और लाइक करहू, शेयर करहू। शेयर करहू।